आराम से रहो। कार्यक्रम को देते हैं गति और आइए खेलते हैं कार्यक्रम कौन बनेगा करोड़पति। 1000 बर ये सवाल हे तोर टीवी स्क्रीन में, दारू पिए के बाद सबले पहली कोन चीज ज्यादा जरूरी हे? ए गुलाब जामुन, बी रसगुल्ला, सी पेड़ा, डी गोंदली। वाह रे लगरा के जागृति, लेडीज मन घलो कहाथे गोंदली। ओ वाह भौजी, भैया भारी खुश होही तोर से। मैं तो बताए, मैं दुर्ग में जब डॉक्टर रहे तो बोले जेन लड़की काम वाम करे, 9-10 साल के रहिस, नहीं सॉरी, जेन खाना बनात रहिस हे, जान कुंवर ओकर नाव रहिस हे। तो जब देखो तब ओकर पीठ लाल रहय। मैं कहे तोला अतेक पीठ लाल काबर होथे? ओ नत्थू ह मारथे मोला। नत्थू? कोन नत्थू? तोर पति? किहिस, हाँ। त विरोध नहीं करे? नहीं, पी के आथे तो मारथे, फेर मया घलो बहुत करथे। नहीं के साले मार भी देथे, अउ मया भी करथे। ओकर बाद बर्तन मांजत रहे, अउ गाना गात रहे, मैं तेरी दुश्मन, दुश्मन तू मेरा, मैं नागिन तू सफेरा। ओकर प्यार ला देखो, छत्तीसगढ़ के औरत देखो। अमेरिका में गया था कविता पढ़ने के लिए, ओक्लाहोमा सिटी एक शहर है वहाँ। जब सुबह सुबह हम लोग गए तो सोशल मजिस्ट्रेट जो होता है, न्यायिक, सामाजिक न्याय का अदालत, वहाँ एक पति पत्नी बैठे हुए थे, बहुत कम उम्र के थे। तो मैं ही पूछा, कैसे आए हैं आप लोग? तो कि हम तलाक के लिए आए हैं। बोले, शादी कब हुई है? तो बोले, कल। बोले, इतना रद्दी परफॉर्मेंस, कल शादी हुई, आज तलाक के लिए आ गए, थोड़ा पेशेंस रखना था। बोले, नहीं नहीं, नो पेशेंस। वो अमेरिका है जहां एक दिन में तलाक हो जाता है, और ये छत्तीसगढ़ है जहां औरत अपने अंधे, लूले, लंगड़े पति के साथ पूरी जिंदगी गुजार जाती है। ये है नारी शक्ति। कार्यक्रम को देते हैं गति और आइए खेलते। मैं तो राजस्थान गए हूँ भैया अशोक जी, कविता पढ़े बर। ये जानथे, भुवन मोहनी राजस्थान के हे, उदयपुर के। मायके वो हे, ससुराल तो इंदौर हे। अउ यहाँ प्लाट रही तो यहाँ भी मकान बना सकत हे, ओकर कोई दिक्कत। अउ तुम तो उदार प्रवृत्ति के हो, प्लाट देथव घलो। दाऊ अशोक चंद्राकर मेरन तो वइसने कई ठन प्लाट खाली खड़े, एक आध ठन दे दे, टूरी बस जाही, का दिक्कत हे। तो मैं राजस्थान गए हूँ, तो जयपुर में एक झन मोला हवाई अड्डा में ले बर आइस। बोलिस, वीर भूमि राजस्थान में आपका स्वागत है। मैं बोले, वीर भूमि छत्तीसगढ़ आपका स्वागत स्वीकार करता है। किहिस तैं काय के वीर? मैं बोले, तैं काय के वीर? बोलिस, हमारे यहाँ महाराणा प्रताप पैदा हुए। मैं बोले, एमा तोर का योगदान हे? हैं, हमारे यहाँ अजीत जोगी पैदा होइस तो आवेदन दे रहेन, पैदा करो करके। किहिस आप जानते नहीं है, राजस्थान की शौर्य भूमि है, यहाँ औरत अपने पति की अर्थी को शमशान तक पहुंचाती है। मैं बोला, बेटा लगरा आजा, जिंदा को रख के आ जाती है। हल्का में लेथे छत्तीसगढ़िया मन ला। छत्तीसगढ़ी में कई शब्द अइसन होथे भौजी, तहूँ जात ह, भैया नहीं गे, तभो रेंगत हो तुम मन। छत्तीसगढ़ी में कई शब्द अइसन होथे जेन कोनो भाषा में नहीं है। मंच के कवि भी सुने, ना अंग्रेजी में, ना फ्रेंच में, ना लैटिन में, किसी में नहीं। जैसे जोजवा, जोजवा मतलब फाइनली जोजवा, ओकर कोई अनुवाद नहीं है। भोकवा, भोकवा मीन्स साले ऑलरेडी भोकवा। एक बात आप ला बतात हूँ, पार्टी से ऊपर उठ के सुनना, कोई पार्टी से आप हो, ओकर से कोई मतलब नहीं है मोला, हमन तो कोनो पार्टी के नहीं रहन। जब पहला चुनाव राजीव गांधी हारिस लोकसभा के, अउ छत्तीसगढ़ में भी हारे गिस, एक शब्द के कारण चुनाव हारिस। वो भोरमदेव में आम सभा में बोल दिस, छत्तीसगढ़ के दाई ददा डौकी मन। ओला ये नहीं मालूम रहिस हे कि जेन तोर पर्सनल प्रॉपर्टी हे, जेन तोर शोरूम डिलीवरी माल हे, ओला तैं डौकी कहि सकत हस, बाहर ला नहीं कहि सकत। एक ठन शब्द में चुनाव हार गे। छत्तीसगढ़ी में जेन पर्सनल, समझे नहीं, पर्सनल आपकी पत्नी है, कामता कभी धोखे में भी मत बोलना, निपट जाओगे। पर्सनल आपकी बाई है, वही डौकी है, बाकी सब माई लोगन है। हमारी भाषा देखिए कितने ऊपर है, बाकी सब माई लोगन है। हम माई बोलते हैं, माँ बोलते हैं, दाई बोलते हैं, बहन बोलते हैं, बेटी बोलते हैं। ये छत्तीसगढ़ का सम्मान है। मोर भाई के शादी लोरमी में होय हे, बामनपारा में, त्रिपाठी परिवार में। तो मैं अपन भौजी ले बर गे रहेंव। वो जमाना में अली अहमद के बस चलत रहिस हे। मैं आठवीं पढ़त रहेंव, अब तो बंद हो गया अली अहमद के बस। ले बर गेंव तो एक झन टूरी बिदा होत रहय, तो कठल कठल के रोवय वो, "नहीं जाओं बाबू, नहीं जाओं बाबू।" "जाय ल परही बेटी, कइसे करबे, नारी धरम जरे हे, जाय ल परही बेटी।" "नहीं जाओं बाबू," कहिके टूरी, मैं हाँसंव। तो मोर भौजी कहा, "तुमको शर्म नहीं आता? बेटी विदा हो रही, तुम हंस रहे हो?" अइसे कहा। मैं कहेंव, "ये सब नाटक हे, अभी सेकंड फेस ला देखबे।" अब वो आइस, सामने सीट में बइठ गे, पाछू में हम बइठे रहेन। वहाँ ले बस निकलिस, अउ एती ले नहीं जाना रहिस, हमला पंडरिया होके जाना रहिस हे, कवर्धा म भी काम रहिस हे। तो जइसे बस हर गोड़खामी पहुँचिस, वो अपन नवा दूल्हा फ्रेश शोरूम डिलीवरी वाले, ओला कोहनी मारिस, "पान लानते जी," अइसे। अउ वो साले आज्ञाकारी कुत्ता बरोबर दौड़ के गिस लाने बर। पान ल लानिस, तो मैं अपन भाभी ल कहेंव, "देखबे, ये सेकंड फेस हे, अभी एकर नाटक ल देखबे।" पान ल मुंह में डारिस, त कहाथे, "भैया बड़ा सुरता करत रहिस हे, भौजी घलो बहुत रोवत रहिस हे, मुंह ल पान में डारिस, चमन बहार नहीं डलवाए रहे का?" तो छत्तीसगढ़ अपने आप में चमन बहार है। कार्यक्रम को देते हैं गति और आइए खेलते हैं कार्यक्रम करोड़पति। दारू पिए सड़क किनारे परे मनखे मेरन सबले पहिली कोन जानवर जाथे? कइसे भौजी? ए गाय, बी बकरी, सी बइला, डी कुकुर। कुकुर, लाल साड़ी वाले भौजी चिल्ला के बोले, कुकुर, बहुत चिन्हथे वा, कुकुर। सबले पहिली आथे कुकुर, उही देखथे टुकुर टुकुर, फिर कम दबाव के क्षेत्र बनाथे, गरज के साथ छींटे, अउ मोहल्ला वाले बोलथे, "सहि नहीं सके साले, अतका काबर पीथे?" आप जीत गए 5000। और 10,000 के लिए ये सवाल रहा कंप्यूटर स्क्रीन पे, बिपाशा बसु जेन पटकू पहिरथे, तेकर लंबाई कतका हे? 1 मीटर, 75 सेंटीमीटर या 50 सेंटीमीटर? जी, 50 सेंटीमीटर। कंप्यूटर जी, 50 सेंटीमीटर को लॉक किया जाए। अरे जल्दी लॉक कर, नहीं तो कमती हो जी। दोस्तों, इस देश में सवाल ही सवाल है, सवाल के जवाब में भी सवाल है। सवाल वही कपड़ा। अमेरिका गेंव 90 में, बेमेतरा मोर घर हे, बहुत छोटे से जगह से मैं पढ़ के निकलेंव, आगे गेंव। आप मन के प्यार से विश्व के 11 देश में कविता पढ़ डालेंव। जेन छत्तीसगढ़ के कवि ला दिल्ली नहीं सुनत रहिस हे, आज ओला हिंदुस्तान नहीं, विश्व के 11 देश सुनत हे। ये आपके प्यार हे, आपके आशीर्वाद हे, आपके दुलार हे। मोर दाई पूछिस, "बेटा, हवाई जहाज कतका देरी में अमेरिका पहुंचथे?" मैं कहेंव, "दाई, 17 घंटा में।" "17 घंटा? ओ बेटा, कहीं जहाज ह बिगड़ गे तो कोन मिस्त्री बनाही?" मैं कहेंव, "दाई, हवाई जहाज ऊपर में बिगड़िस ना तो छोटू मिस्त्री नहीं बना सके, बस मोर फोटो में माला टांग देबे।" तो कहाथे, "तैं जात हस बेटा, खाए बर नहीं मिलही रे, ठेठरी रख देथंव," अइसे कहिके। ठेठरी जानत हस ना, जमीन चक्री बरोबर गोल गोल। "बइठ ना भौजी, दाई, तोर प्रणाम करत हंव दाई, त अतका देर बइठे, तोर मया ला मैं प्रणाम करत हंव, बइठ जा।" हाँ। अरे दाई के मया हे, मोर दाई ठेठरी बांधी, मैं बता रहा, इसने थोड़ी है। हाँ, वो भाई साहब, दिल्ली में होटल में एक आदमी बइठे रहय, वो मुनगा ला चम्मच फंसा के खात रहय, दू ठन चम्मच में। मैं कहेंव, "कहाँ का है तू?" कहिस, "बरपाली का।" "I belong to Chhattisgarh, but I forget Chhattisgarhi," अइसे कहा। मैं कहेंव, "साले, छत्तीसगढ़ी ल भूल जा, फेर मुनगा ल चुचरे बर झन भूल। मुनगा ल चम्मच में कोनो नहीं खा सके। मुनगा हर चुचर के खाए के चीज हे बाबू, और चुचरने में जो प्रेम आता है, समझे भुवन मोहनी, वो कहीं नहीं आता है।" तो मोर दाई मोला का कहिस कि ठेठरी ले जा ले बेटा, चार ठन खा लेबे, पानी पी लेबे, परदेस में का ठिकाना, खाए ल मिलही नहीं मिलही। ठेठरी धर के गेंव अशोक जी, डालडा के डब्बा में, वो जमाना में डालडा चलत रहिस हे, डालडा के बड़े वाले डब्बा, ओमा ठेठरी धर दिस। शिकागो में पकड़ा गे, अमेरिका में। अमेरिकन जो एम्बेसी, अमेरिकन जो इमिग्रेशन वाला था, बोले, "What is this?" मैं बोला, "ठेठरी।" बोले, "What ठेठरी?" मैं बोला, "डब्बा सड़ जाएगा साला, ठेठरी नहीं सड़ेगा।" यह है छत्तीसगढ़, मेरी परिभाषा छत्तीसगढ़, सांसों की भाषा छत्तीसगढ़, मेरी अभिलाषा छत्तीसगढ़। जन्म अगर दोबारा हो, हर बार कहूंगा छत्तीसगढ़, हर बार कहूंगा छत्तीसगढ़, हर बार कहूंगा छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ से एक उभरते हुए कवि हैं भाई संतोष वैष्णव। आप सब जानते हैं बाबा जी को, बाबा जी के आइटम को जानते हैं, मतलब वो वाले आइटम जो उधर मुंगेली में है, यहाँ का आइटम नहीं। हाँ।